गतैर्माणिक्यत्वं गगनमणिभ्यः सान्द्रघटितं किरीटं ते हैमं हेमगरिसुते कीर्तयति यः स नीडेच्छायाच्छुरणसबलं चन्द्रसकलं धनोः सौनासिरं किमिति न निबध्नाति धिषणा धुनोतु ध्वान्तं नस्तुलितदलितेन्दिवरवनं धनस्निगत्स्लक्ष्णं चिकुरनिकुरुम्बं तव शिवे यदीयं सौरभ्यं सहजमुपलब्धुं सुमनसो वसन्त्यस्मिन् मन्ये वलंथन्नवाटी विटपिना तनोतु क्षेमं नस्तव वदनसौन्दर्यलहरी परिवाहस्रोतसरणिरिव सीमन्तसरणयः वहन्ती सिन्दूरं प्रबलकबरिभारतिमिरा द्विषां बृन्दैर्बन्दीकृतमिव नवीनार्ककरणम् अरालेह स्वाभाव्यादलिकलभसश्रीभरलके परितं ते वक्त्रं परिहसति पङ्केरुहरुचिं दरस्मेरे यस्मिन् दशनरुचिकिञ्जल्करुचिरे सुगन्धौ माद्यन्ति स्मरदहनचक्षुर्मधुली ललाटं लावण्यद्युतिविमलमाभाति तव या द्वितीयं तन्मन्ये मकुटघटितं चन्द्रसकलं विपर्यासन्यासादुभैम्पि सम्भूय चम्मितः सुधालयपस्युतः परिणमति राकाहिमकरः भ्रुवो भुग्ने किञ्चित् भुवन्भयम्भङ्गव्यसनने त्वदीये नेत्राभ्यां मधुकररुचिभ्यां धृतगुणौ धनुर्मन्ये सव्यतरकरगृहीतं रतिपतेः प्रकोष्ठे मुष्टौ च स्थगेति निगूढान्तरमुमे अहः सूते सव्यं तव नयनमर्कात्मकतया त्रियामां वामं ते सृजति रजनीनायकतया तृतीया ते दृष्टिर्दरदलितहेमाम्बुजरुचि समाधत्ते सन्ध्यां दिवसनिसयोरन्तरचरीम् अहः सूते सव्यं तव नयनमर्कात्मकतया त्रियामां वामं ते सृजति रजनीनायकतया तृतीया ते दृष्टिर्दरदलितहेमाम्बुजरुचि समाधत्ते सन्ध्यां दिवसनिसयोरन्तरचरीम् कवीनां सन्दर्भस्तबकं करन्दैकरसिकं कटाक्षव्याक्षेपभ्रमरकलभौ कर्णयुगलम् अमुञ्चन्तो दृष्ट्वा तव नवरसास्वादतरला वसूया संसर्गादलिकन्यनं किञ्चिदरुणम् शिवे शृङ्गारार्द्रा तदितरजने कुत्सनपरा सरोषा गङ्गायां गिरिसचरिते विस्मयवती हराहिभ्यो भीता सरसरुह सौभाग्यजननी सखीषु स्मेरा ते मयि जननी दृष्टः सकरुणा शिवे शृङ्गारार्द्रा तदितरजने कुत्सनपरा सरोषा गङ्गायां गिरिसचरिते विस्मयवती हराहिभ्यो भीता सरसरुह सौभाग्यजननी सखीषु स्मेरा ते मयि जननी दृष्टः सकरुणा विभक्तत्रैवर्ण्यं व्यतिकरितलीलाञ्जन्तया विभाति त्वन्नेत्रत्रितयमिदमीशानदैते पुनः स्रष्टुं देवान् द्रुहिणहरिरुद्रानुपरतान् रजः सत्त्वं बिभ्रत्तम इति गुणानां त्रयमिव पवित्रीकर्तुं नः पशुपतिपराधीनः हृदये दयामित्रैर्नेत्रैररुणधवलस्यामरुचिभिः नदः सोनो गङ्गा तपनतनयेति ध्रुवममुं त्रयाणां तीर्धानामुपनयसि सम्भेदमनघम् निमेषोन्मेषाभ्यां प्रलयमुदयं याति जगति तवेत्याहुः सन्तो धरणिधरराजन्यतनये त्वदुन्मेषाज्जातं जगदिदमशेषं प्रलयतः परित्रातुं शङ्के परिहरुतनिमेषास्तव दृशः तवापर्णे कर्णे जप्न्यनपैसुन्यचकिता निलीयन्ते तोये नियतमनिमेषाः सफरिकाः इयं च श्रीर्बद्धच्छन्दपुटकवाटं कुवलयं जहाति प्रत्यूषे निशि च विघटय्य प्रविशति दृशा द्राघियस्या दरदलितनीलोत्पलरुचा दवीयांसं दीनं स्नपय कृपया मामपि शिवे अनेनायं धन्यो भवति न च ते हानिर्यता वने वा हर्म्ये वा समकरनिपातो हिमकरः अरालं ते पालियुगलमगराजन्यतनये न केशामादत्ते कुसुमसरकोदण्डकुतुकं तिरश्चीनो यत्र श्रवणपदमुल्लङ्घ्य विलसा नपाङ्गव्यासङ्गो दिशति सरसन्धानधिषणाम् स्फुरद्गण्डा भोगप्रतिफलितताटङ्कयुगलं चतुश्चक्रं मन्ये तव मुखमिदं मन्मथरथं यमारुह्य द्रुह्यत्यवनिरदमर्केन्द्रचरणं महावीरो मारः प्रमदपतये सज्जितवते सरस्वत्याः सूक्तिरमृतलहरी पिबन्त्याः सर्वाणि श्रवणचुलुकाभ्यामविरलं चमत्कारश्लाघाचलितशिरसकुण्डलगणो घणत्कारे स्तरे प्रतिवचनमाचष्ट इवते असौ नासावंसस्तिहिनगिरिवंसध्वजपटी त्वदीयो नेदीयः फलतु फलमस्माकमुचितं वहन्नन्तर्मुक्ता शिशिरतरनिश्वासगलितं समृद्ध्या यत्तासां बहिरपि च मुक्तामणिधरः प्रकृत्या रक्तायास्तव सुदति दन्तच्छदरुचेह् प्रवक्ष्ये सादृश्यं जनयतु फलं विद्रुमलता न बिम्बं तद्बिम्बप्रतिफलनरागादरुणितं तुलामध्यारोढुं कथमिव विलज्जयतकलया स्मितज्योत्स्नाजालं तव वदनचन्द्रस्य पिबतां चकोराणामासिदतिरसतया चञ्चुजलिमा अतस्ते सीतां सौरमरुतलहरीमं रुचया पिबन्ति स्वच्छन्दं निसि निसि भृशं काञ्जिकधिया अविश्रान्तं पत्युर्गुणगणकधाम्रेडञ्जपा जपापुष्पच्छाया तव जननी जिह्वा जयति सा यदग्रासीनायाः स्फटिकदृशदच्छमयी सरस्वत्या मूर्त्याः परिणमति माणिक्यवपुषा रणे जित्वा दैत्यानपहृतशिरस्त्रैः कवचिभिर्निवृत्तैश्चण्डांस त्रिपुरहरनिर्माल्यविमुखै विशाखेन्द्रोपेन्द्रैः शशिविष्दकर्पूरसकला विलीयन्ते मातस्तव वदनताम्बूलकबलाः
विपञ्च्या गायन्ती विविधमपदानं पशुपतेः त्वयारब्धे वक्तुं चलितशिरसा साधुवचने तदीयैर्माधुर्यैरपलपिततन्त्रीकलरवां निजां वीणां वाणी निचलयति चोलेन निभृतम् कराग्रेण स्पृष्टं तुहिनगिरिणा वत्सलतया गिरीसेनोदस्तं मुहुरधरपानाकुलतया करग्राह्यं शम्भोर्मुखमुकुरवृन्तं गिरिसुते कथङ्कारं भ्रूमस्तवा चिबुकमौपम्यरहितम् भुजाश्लेषान् नित्यं पुरदमयितुः कण्टकवती तव ग्रीवा धत्ते मुखकमलनालश्रियमियं स्वतः श्वेता काला गुरुबहुलजम्बालमलिना मृणालिलालित्यं वहति यदधो हारलतिका गले रेखास्तिस्रो गतिगमकगीतैकनिपुणे विवाहव्यानद्द प्रगुणगुणसङ्ख्या प्रतिभुवा विराजन्ते नानाविधमधुररागाकरभुवां त्रयाणां ग्रामाणां स्थितिनियं सीमाना इव ते मृणालिमृद्वीनां तव भुजलतानां चतसृणां चतुर्भ्यः सौन्दर्यं सरसिजभवः स्तौति वदनैः नखेभ्यः सन्त्रस्यन् प्रदमदनादन्दकरिपो श्चतुर्णां शीर्षाणां समभयहस्तार्पणधिया नखानामुद्योतैर्नवनलिनरागं विहसतां कराणां ते कान्तिं कथय कथयामः कथमुमे कयाचिद्वा साम्यं भजतु कलया हन्त कमलं यदि क्रीडलक्ष्मीचरणतललाक्षारसेनं समुन्देवी स्कन्दद्विपवदनपीतं स्तनयुगं तवेदं नः खेदं हरतु सततं प्रस्नुतमुखं यदालोक्याशङ्काकुलितहृदयो हासजनकः स्वकुम्भो हैरम्भः परिमृशति हस्तेन झटिति वहत्यम्ब स्तम्भैरन्दनुजकुम्भप्रकृतिभिः समारब्धां मुक्तामणिभिरमलां हारलतिकां कुचाभोगो बिम्बाधररुचिभिरन्तस्सबलितां प्रतापव्यामिश्रां पुरदमयितुः कीर्तिमिव ते अमूते वक्षोजावमृतरसमाणिक्यकुतुपो न सन्देहस्पन्दो नगपतिपताके मनसि नः पिबन्तौ तौ यस्मादविदितवधूसङ्गरसिको कुमारावद्यापि द्विरदवदनक्रौञ्चदलनौ तव स्तन्यं मन्ये धरणिधरकन्ये हृदयतः पयः पारावारः परिवहति सारस्वतमिव दयावत्या दत्तं द्रविडशिशुरास्वाद्य तव यत् कवीनां प्रौढानामजनी कमनीयः कवयिता हरक्रोज्ज्वालावलिभिरवलीढेन वपुषा गभीरे ते नाभिसरसि कृतसङ्गो मनसिजः समुत्तस्थो तस्मादचलतनये धूमलतिका जनस्तां जानीते तव जननी रोमावलिरिति यदेतत्कालिन्दीतनुतरतरङ्गाकृति शिवे कृसे मध्ये किञ्चिज्जननी तव यद्भाति सुधियां विमर्दादन्योन्यं कुचकलस्योरन्तर्गतं तनुभूतं व्योम प्रविशदिव नाभिं कुहरिणीं स्थिरो गङ्गावर्तः स्तनमुकुलरोमावलिलता कलावालं कुण्डं कुसुमसरते जोहुतभुजा रतेर्लीलागारं किमपि तव नाभिर्गिरिसुते बिलद्वारं सिद्धिर्गिरिसनयनानां विजयते निसर्गक्षिणस्य स्तनतटभरेण क्लमजुषो नमन्मूर्तेर्नारीतिलक सनके स्तृट्यत इव चिरं ते मध्यस्य त्रुटिततटिनीतीरतरुणा समावस्थास्थेन्नो भवतु कुशलं शैलतनये कुचो सद्यस्विद्यत्तटनटितकूर्पासभिधुरौ कशन्तो दोर्मूले कनककलशाभौ कलयता तव त्रातुं भङ्गादलमिति वलग्नं तनुभुवा त्रिधा नग्धं देवी त्रिवली लवली वल्लिभिरिव गुरुत्वं विस्तारं क्षितिधरपतः पार्वती निजा नितम्बादाचिद्य त्वयि हरणरूपेण निदधे अतस्ते विस्तीर्णो गुरुरेयमशेषां वसुमतीं नितम्ब प्राग्भारस्थगयति लघुत्वं नयति च करीन्द्राणां सुण्डान् कनकदलिकाण्डपटली मुभाभ्यामुरुभ्यामुभयंपि निर्जित्य भवति सुवृत्ताभ्यां पत्युन्हा प्रणतिकटिनाभ्यां गिरिसुते विधिज्ञे जानुभ्यां विबुधकरिकुम्भद्वयंसि पराजेतुं रुद्रं द्विगुणसरगर्भो गिरिसुते निशङ्गो जङ्घेते विषमविशिखो बाणमकृता यदग्रे दृश्यन्ते दशसरफलाः पादयुगली नखाग्रचद्माना सुरमकुटसाणैकनिसिता श्रुतीनां मूर्धानो दधति तव यो शेखरतया ममाप्येतो मातः शिरसि दयया देहि चरणौ ययोः पाद्यं पादः पशुपतिजटाजुट्टटिनी ययोर्लाक्षालक्ष्मीररुणहरिचूडामणिरुचि नमोवाकं भ्रूमो नयनरमणीयाय पदयो स्तवास्मै द्वन्द्वाय स्फुटरुचिरसालक्तकुते असूयत्यत्यन्तं यदभिहननाय स्पृहयते पशूनामीशानः प्रमदवनकङ्केलितरवे मृषा कृत्वा गोत्रस्खलनमध वैलक्षणमितं ललाटे भर्तारं चरणकमले ताडयति ते चिरादन्तःशल्यं दहनकृतमुन्मूलितवता तुलाकोटिक्वाणै किलिकिलितमीशानरिपुणा हिमानि हन्तव्यं हिमगिरिनिवासैकचतुरौ निसायां निद्राणं निसि चरमभागे च विसदौ वरं लक्ष्मीपात्रं श्रियमतिसृजन्तौ समयिनां सरोजं त्वत्पादो जननी जयतश्चित्रमिह किम् पदं ते कीर्तीनां प्रपदमपदं देवि विपदां कथं नीतं सद्भ्यः कठिनकम्ठिकर्परतुलां कथं वा बाहुभ्यामुपयमनकाले पुरभिदा यदादाय न्यस्तं दृशदि दयमानेन मनसा नखैर्नाकस्त्रीणां करकमलसङ्कोचशिशिभिः स्तरूणां दिव्यानां हसत इव ते चण्डीचरणौ फलानि स्वहस्तेभ्यः किसलयकराग्रेण ददतां दरिद्रेभ्यो भद्रां श्रियमनुसमहनाय ददतौ ददाने दीनेभ्यः श्रियमनुसमासानुसदृशि
ममन्नं सौन्दर्यप्रकरं करन्दं विकिरति तवास्मिन् मन्दारस्तबकसुभगे यातु चरणे निमज्जन्मज्जीव करणचरणः षच्चरणताम् पदन्यासक्रीडापरिचयमिवारब्धुमनस् स्खलन्तस्ते खेलं भवनकलहंसा न जहति अतस्तेषां शिक्षां सुभगमणिमञ्जीररणिता शलादाचक्षाणं चरणकमलं चारुचरिते गतास्ते मञ्चत्वं द्रुहिणहरिरुद्रस्वरभरुता शिवः स्वच्छायाघटितकपटप्रच्छदपटा त्वदीयानां भासां प्रतिफलनरागारुन्त्या शरीरी शृङ्गारो रस इव धृसां दोग्धीकुतुकम् अराला केसेषु प्रकृतिसरला मन्दहसिते शिरीषाभा चित्ते दृशदुपलशोभा कुचतटे भ्रुसं तन्वी मध्ये पृथुरसिजारोहविषये जगत्रातुं सम्भोर्जयति करुणा काचिदरुणा कलङ्कः कस्तूरी रजनिकरबिम्बं जलमयं कलाभः कर्पूरेर्मरकतकरण्डं निबिडितम् अतस्त्वद्भोगेन प्रतिदिनमिदं रिक्तकुहरं विधिर्भूयो भूयो निबिडयति नूनं तव कृते पुरारातेरन्तपुरं सी ततस्त्वच्चरण्यो सपर्यामर्यादा तरलकरणानामसुलभा तथा हेते नीताः शतमखमुखाः सिद्धिमतुलां तव द्वारोपान्तस्थितिभिरणिमाद्याभिरमरा कलत्रं वैधात्रं कतिकति भजन्ते न कवयः श्रियो देव्याः को वा न भवति पत्यः कैरपि धनेः महादेवं हित्वा तव सती सतीनामचरमे कुचाभ्यामासङ्गः कुरवकतरोरप्यसुलभा गिरामाहुर्देवीं द्रुहिणगृहिणीमागमविदो हरेः पत्नीं पद्मां हरश्चिरीमधृतनयाम् तुरीया कापि त्वं दुरधिगमनसिममहिमा महामाया विश्वं भ्रमयसि परब्रह्ममहिषी कदा काले मातः कथय कलितालक्तकरसं पिबेयं विद्यार्थी तव चरणनिर्णेजनजलम् प्रकृत्या मूकानामपि च कविताकारणतया कदा धत्ते वाणीमुखकमलताम्बूलरसताम् सरस्वत्या लक्ष्म्या विधिहरसपत्नो विहरते रतेः पातिव्रत्यं शिथिलयति रम्येण वपुषा चिरं जीवन्नेव क्षपितपशुपासव्यतिकरपरानन्दाभिख्यं रसेति रसं त्वद्भजनवान् प्रदीपज्वालाभिर्दिवसकरनीराजनविधि सुधासुतेश्चन्द्रोपलजललवैरग्यरचना स्वकीयैरम्भोभः सलिलनिधिसौहित्यकरणं त्वदीयाभिर्वाग्भिस्तव जननि वाचां स्तुतिर्यम्।